शिव महासागर में सभी श्रोतावां ने राम राम, जय माता जी री, निवण प्रणाम। कवि लोग कह नी के भाई, विदिया बर घर नार सुख शरीर रा, मांग्या मिले नी चार लिखिया तकदीर रा। पहलपोत विदिया, सबऊं मोटी विदिया ने बताई है। भायां भायां रे जमी, जागा, प्रॉपर्टी, खेत, मकान, माचा, डेला, ठांव, ठीकरा, बर्तन, भांडा, सबां रा बंट हो जावे। सोना, गहणा, रकम, भाव, हगळा रा बंट हुवे। पण चोखी कमाई कर ले और चोखो काम कर ले, एन चोखी पढ़ाई कर ले, तो बाणा है जिको बंट नी हुवे और सबरा है जिको बंट हो जा। तो देख विचार कर, विदिया बर, बाई बात है, चोखो चोखो रिश्तो देखां, चोखो घर घराणो देखां, दादे रा हूँ, नाने रा हूँ, परिवार हूँ, हगळो सोच विचार करन देखां आपां, पण करम है जिको बाई रा काम आवे। भाग रे महीने चोखो बर लिख्योड़ो है, तो ईज मिले, नी मिले। कर्मा बिना चोखो बर नी मिले। तो दूजो बतायो है कवि बर। तीजो घर। अब ठेठ हूँ चोखो घर ही देखां, जमी जागा देखां, नौकरी देखां, हगळी बातां देखां, पण भाग है तो ही हुई, निया है जिको नी मिले घर। अब जिको भाई चोखो पढ़ ले तो बा विद्या है जिको बीं रे कने ही रेवे और सबां रो बंट हो जा, पण विद्या रो बंट नी हुवे। घर और नार, दादे रा हूँ, नाने रा हूँ, चोखो घर घराणो देखन लावां, पण कर्म है जिको बाई रा काम आवे, भाग में चोखी लिख्योड़ी तो ईज मिले, निया है जिको मिले कोनी। कह नी के भाई भाग बिना मिले नी कोई चीज, कर्मा में लिख्योड़ो है तो ईज मिली। कर्म नहीं रे कृष्णा जान बनी जाओ, लिख्योड़ो तेल खींचड़ो न घी कठूं खाओ। भाग रे मई लिख्योड़ो नी हुवे तो नी मिले। आगे पुराणा समय रे मईने एक गरीब किसान रे लड़का और चोखी पढ़ाई करी। पढ़ाई रे मईने बहुत समझदार, ज्ञानी, गुणी, विवेकी हा, पण चोखी जागा नौकरी नी मिली। पढ़नो हारे, नौकरी मिलावणी हारे नी, तो हगळे ही फिरगा। पण वाणे गांव में बूझियो, गांव में कई मुख्य आदमी हा, परिवार ने बूझियो, ठावा ठमका गांव रा चौधरी पंच आदमी हा, वाने बूझियो। जणा वे देखन हगळा ही कियो, भाई देख, म्हां तो हमें काई कर सकां, पण एक रस्तो है जिको म्हां थने बताई दां। वो अगर तू करतो हुवे तो काई ठा थारा भाग है जिको खुल जावे। जब वो देखन गरीब आदमी बोलियो, कियो बाबजी, की तो रस्तो बताओ, एन मोटा आदमी रे मार्ग बतायोड़ो हुवे और बीं मार्ग बेवां तो भाग है जिको खुले। घोड़ा रा और मर्द रा फिरिया ही भाग है जिको खुले। एक जागा बैठोड़ा रा भाग खुले कोनी। तो विने कियो के भाई जोधपुर दरबार है जसवंत सिंह जी, तो जोधपुर दरबार जसवंत सिंह जी हूँ मिलो जान, एन बे मोटा आदमी है, बाणो इशारो हो जावे और बाणे जच जा तो थाणा ही है जिको भाग खुल जा। अब एक मन में विचार करो के भाई मोटा आदमी कने नरेंद्र जी मोदी प्रधानमंत्री, अमित शाह गृह मंत्री, तो मोटा आदमी हूँ मिलणो बहुत दोरो, मुख्यमंत्री भजनलाल जी। तो साधारण आदमी मिले तो भी साधारण आदमी ने कुण मिलण दे? कई दिना पहली टाइम लेणो पड़े, जावणो पड़े, मोटा कोई नेता हूँ, विधायक, एमपी हूँ संपर्क हुए, तो जान कोई बठे जिको पूग सके। गरीब आदमी कद पूगे? वो चक्कर लगा लगा, लगा लगा धापगो। पण दरबार जसवंत सिंह जी रे कने पूगीज्यो ही नी। जहाँ एक दिन धापन घरूं बीरियो और कचेड़ी रे आगे द्वारपाल पोरो लगावे। वाणे आगे बो हाथा जोड़ी करी, रोयो, एन कियो, बाबजी, गरीब आदमी हूँ, एन मोटो परिवार है, खर्चो निभे नी, की है जिको थोड़ो थे आरो दे दो, दरबार तक मने जावण दो। दरबार तक मैं जाऊं तो मारी है जिको समाधान हो जाई। एन दरबार मोटा आदमी है, की न की मारे समस्या रो समाधान काढ़ी। अबे द्वारपाल राजपुरुष बोलिया, कियो रे अठे कठे दरबार है? थने साधारण ने कचेड़ी में मेल, म्हाणी कोई नौकरी गमावणी, दरबार ने क्रोध आई जावे तो म्हाने जीवता ने होळी माथे चाढ़ दे, घाणी में घाल पिलाई दे। म्हाने छोटा छोटा टाबर, म्हां है जिको दरबार हूँ कद मिलावां? म्हां कोई आज जाऊंदा न कोई काल। अब वो गरीब आदमी कियो, मारे मोटो परिवार है, खर्चो घणो, पण मानी नी। पछे लास्ट में जान बो द्वारपाळां रे हाथा जोड़ी घणी करी, पगां पड़गो, कियो रे थे हो न के राम है। जणा लाई द्वारपाळ पोरादार बाने दया आयगी। वामूं एक देखन बोलियो, कियो भाई यूं कर, दरबार जसवंत सिंह जी हूँ म्हां तने मिलने तो नी भेज सकां, पण एक मार्ग है जिको मैं थाने काढ़ दां। कियो कांई? कियो मार्ग वही है। अठूं को बरिया माथे बारे बगीचो है जोधपुर दरबार जसवंत सिंह जी रो। तो वी बगीचा रे मांयने साहब है जिको कणई घूमने वास्ते, कचेड़ी हूँ रेस्ट करने, कचेड़ी हूँ काम काज हूँ फ्री हुए राजसभा हूँ, जणा वठे थोड़ा घड़ी दो घड़ी टाइम व्यतीत करे, बितावे और घड़ी दो घड़ी आराम करने वास्ते आवे। तो वे बगीचा रा द्वारपाल है जिको म्हारे बुआ रो बेटो भाई है, एन बिने मैं कह दूं तो थारे शंका रो समाधान है जिको करी। तू जा और वठे थारे कोई दाद फरियाद है जिको दरबार ने कहजे, और दरबार निजर में आ जावे तो थारे ही है जिको समस्या रो समाधान कर दे। अब वो गरीब आदमी गियो तो होरे आ बगीचा आळा द्वारपाल हा, वे ही बिने है जिको मांई प्रवेश नी दियो। घणो हाथा जोड़ी करी, आगली कचेड़ी रा द्वारपाल री बात बताई, कियो वे थाणा भाई है, एन वे मने मेलियो, 8-10 बार मैं बठे गियो, जणा बाने ही है जिको मारे माथे दया आयगी हजूर, एन जावण दो। जबे द्वारपाल देखन बोलिया, कियो भाई देख, यूं तो मैं तने नी जावण दां, पण हमार दरबार है कोनी। दरबार अबार महल में है, तो अबार तू जा, अबार तू जा जिको दरबार रो झूलो है, जठे दरबार झूलो झूले, जोधपुर दरबार, बीरे आगे एक मोटो लोह रो बोट लगायोड़ो है, बी बोट रे माथे थारे कोई दुख है, पीड़ा है, समस्या है, वा लिख दे। जिको दरबार रे निजर में आई, मोटा आदमी है और कोई इशारो कर देई तो थारे ही है जिको आराम हो जाई। तू जातो रे और वठे जान लिख दे। अब वो जान गरीब आदमी प्रश्न लिखियो, आपरो नाम लिखियो के जोधपुर दरबार, आपरा राज में बड़ी पोल है। वो गरीब आदमी प्रश्न लिखन आपरो है जिको नाम लिख साइन कर दिया। कियो जोधपुर दरबार, आपरा राज में बड़ी पोल है। अबे द्वारपाल कियो भाई 5-7 दिन हूँ पाछो आजे, तो कणई कणई दरबार री निजर है जिको थारे ई दुआ माथे, ई समस्या रा समाधान माथे, प्रश्न माथे पड़ी और दरबार कीं न कीं केई। और जिको दरबार केई वो म्हे तने कह देवां, या कोई दरबार रे जचगी एन ई प्रश्न रो कोई उत्तर भी लिख दे, तो तू आन पाछो देख लेजे। अब वो गरीब आदमी वठूं पाछो घरे आयो। अबे वठूं जोधपुर दरबार 1 दिन, 2 दिन, 3 दिन, 4 दिन निजर पड़ी कोनी। एक दिन झूला झूलता झूलता बगीचा में बोट धकीने, लोह आळो बोट हो, बीरे माथे दृष्टि पड़ी। दृष्टि पड़ी, माथे लिखियोड़ो, जोधपुर दरबार, आपरा राज में बड़ी पोल है। ओ देखियो जसवंत सिंह जी रे एडी री चोटी, चोटी री ब्रह्मांड में लाई लागी। कियो म्हारा राज में पोल? हाथों हाथ लिखण आळो सामान मंगा और वी नीचे उत्तर लिख, वो तो लिखियो प्रश्न, और दरबार नीचे उत्तर लिखन कियो कि भाई तू कोई आदमी है एन कठा रो ही है और म्हारी रियासत रो एन तने लागे के भाई जोधपुर दरबार, आपरा राज में बड़ी पोल है, तो दरबार लिखियो के भाई पोल देखो जठे ही बैठ जाओ। तू कह के दरबार, आपरा राज में बड़ी पोल है, तो जठे थने पोल दिखे वी जागे ही बैठ जाओ। नीचे आपरा दस्तखत कर दिया, जोधपुर दरबार जसवंत सिंह जी। अब देख विचार कर आपने अर्ज करां, हफ्ता भर ऊं बो आयो देखियो तो जोधपुर दरबार रा हाथ रा साइन करियोड़ा बोट माथे और लिखियोड़ो पोल देखो जठे ही बैठ जाओ। तो पहली जोधपुर नगरी रे मायने कोई सामान आवतो, गाडा आवता, कोई बारूं लकी बणजारा बाळद लेन विणज व्यापार करने वास्ते विदेश हूँ कोई सामान आवता, गाडियां आवती, तो चुंगी नाको कटतो। और वो सायरो ताणो बाजतो, चुंगी नाको कटतो, विनो कोई आनो देता, कोई 2 आनो देता, जेड़ो सामान, जेड़ी कीमत। कीमती सामान है तो ज्यादा भारी है तो ज्यादा, और नॉर्मल कम सामान है तो थोड़ो कम लागतो। अब आ चुंगी नाका रे आमो आम, सायरा थाणा रे आमो आम, वो गरीब आदमी आपरो ही एक तिरपाल लगा, टेंट लगा, एक हॉल कमरो छोटो टेंट रो बणा और अस्थायी एक कुर्सी मेज लगा, टेबल लगा और कागजात लेन बैठ गो। कोई आवे, साइरे थाणा री चुंगी नाको रसीद कटावे। के वो हेलो मारे के अठी आवो, के वे बीरे कने आवे, साइरे थाणा री रसीद कटाई? कियो हाँ। कियो तो हमें पोल रे थाणा री रसीद कटाओ, ऊपर लिख दियो पोल रो थाणो। तो कई बहस करता, कई कहता के भाई काई ठा एन खोलियोड़ो हुला, कोई दरबारी ओट रे ठेऊं खोलियो हुला, यूं करन काम धकबो करियो। महीनो बीतियो, 2 महीना बीतिया, 4 महीना बीतिया, 6 महीना बीतिया। एक दिन झंवर चौधरी आपरे है जिको सामान लेन बठनूं निकलिया, तो वे रोज है जिको चुंगी नाको ध्यान हो वाने कटावता। सामान लेन जाता जणा, गाडा लेन जाता जणा। अब ई दिन ही गया न वो है जिको चुंगी नाको कटियो साइरे थाणा रो। अब बाबो पाछा बेवण लागा न कियो, बाबा, बेवो कठे, अठी आवो। आमो आम बीरे है जिको थाणो खोलियो। साइरे थाणा री रसीद कटाई? कियो हाँ। कियो तो हमें यूं करो, पोल रे थाणा री रसीद कटाओ। बाबो देखन बोलिया, कियो रे बेटी रा बाप, साइरे थाणा री रसीद तो पीढ़ियों कटावां और बडेरा ही ठेठूं ठेठ ताई कटावता आया, पण ओ पोल आळो थाणो कणा खोलियो और पोल आळो थाणो कदी निजर में ही आयो नी, एन थू कणा खोलन बैठो। पोल आळा थाणा री रसीद है जिको मैं। आ वठूं चौधरी साहब देखन बोलिया कि भाई कदे है जिको पोल रो थाणा खोलन बैठो तू? सायरे थाणा री तो रसीद कटे, पोल आळो थाणो कद खोलियो तू? अब वो गरीब आदमी देखन कियो तो मैं आ म्हारी कोई मर्जी हूँ थोड़ी खोलियो, दरबारी ओटेटी हूँ खोलियो। म्हारे कने दरबार रा है जिको साइन है, ओटेटी है, दरबारी आज्ञा है, दरबार रे बिना मैं है जिको पाउंडो ही किकर देऊं? कियो मैं नी मानूं और मैं रसीद नी कटाऊं। अब वो कियो रसीद तो तने कटाणी पड़ी। कियो नहीं, मैं यूं रसीद नी कटाऊं। मैं रसीद क्यों कटाऊं? मैं कदी पोल रो थाणो नाम हुणियो ही नी। अब दोनां रे वाद विवाद हुयो। के नी, बोलत शब्द एक है, उलटत हुए अनेक। जे शब्द ने नी उलटे तो रे एक री एक। अब दोनों वाद विवाद करन कियो हालो दरबार कने, जसवंत सिंह जी कने, कियो हालो दरबार कने। अब दोनों ही वाद विवाद कर और जोधपुर दरबार री कचेड़ी में हाजिर हुआ। अब देखो, चौधरी हूँ वाद करणो, वो गरीब आदमी हो घणो ही, पण चौधरी साहब ने कोई रोक टोक ही कोनी। दरबार री पाग बंधायोड़ी, झंवरो गांव मानीजोड़ो न्याव रे मांयने। अब चौधरी साहब गया है और कियो दरबार, आप है जिको हुकम, पोल रो थाणो कद खोलियो? जोधपुर दरबार जसवंत सिंह जी मन में विचार करियो, कियो भाई पोल रो थाणो तो हुणना में ही नी आयो। कियो तो ए केवे के मैं पोल रो थाणा री 6 महीना विया है, रसीदा काटे, कमाई करे, पैसा लेवे। दरबार देखन बोलिया, कियो रे भाई, कणा खोलियो तू पोल रो थाणो? कियो सा, मैं आपरी ओटरेटी हूँ खोलियो सा। दरबार आपरे प्रधान खजानची हा, कोषाध्यक्ष हा, प्रधान, वाने कियो, भाई देखो, आपणे मईने कोई पोल रो थाणो दियोड़ो है? देखियो, विचार करियो, तो कियो सा, पोल रो थाणो तो हुणना में नी आयो। दरबार कियो, भाई इने गिरफ्तार करो, झूठो आपणे रियासत रे मईने चोरी रो काम करियो है, गलत काम करियो है, तो इने है जिको अपड़ो भाई, और ओ थाणो है जिको आपणे बिना पूछ्या, ऑथोरिटी बिना, आपणी आज्ञा बिना, हुक्म बिना ओ किकर खोलियो? बो देखन गरीब आदमी कियो, बाबजी अपड़जो पछे, मार कने दस्तखत साइन पड़िया है और शिलालेख है आपरे हाथ रा। दरबार कियो, बता भाई कागज। कियो, हुक्म, कागज में नी है, हालो मारा हाथे बताऊं। कियो, हालो। अब 5-10 आदमी, मंत्री संतरी और दरबार खुद, चौधरी साहब एन वो गरीब आदमी गया बगीचा में। तो आगे देखन बो कियो, देखो साहब, ओ प्रश्न लिखियोड़ो कांई है कि जोधपुर दरबार आपरा राज में बड़ी पोल है। अब पोल लिखनो कारण ओ हुयो कि मैं चोखी पढ़ाई कर ली, जाणकार हेगो, गुणवान, विद्वान, हर चीज रो जाणन आलो, पण मारो कठी नौकरी है जिको सरकार रे मईने लागी कोनी। जणा बाबजी फिर फिरन मारा पग रेगा और मैं धापगो, चारूं मेर दृष्टि दी, जड़ने ही मारी हुणवाई हुई कोनी। गियो जड़ने ही हुणवाई नी हुई। जणा मैं आपरे बगीचा ताई पूग ओ प्रश्न लिखियो, ओ नीचे नांव मारा साइन करिया। जणा आपरी मोटा आदमी री दरबार री दृष्टि पड़ी इर माथे। एन आप लिखियो के भाई थे केवो के जोधपुर दरबार आपरा राज में बड़ी पोल है, तो भाई जठे तने पोल देखे जठे ही बैठ जाओ, पोल दिखे जठे ही बैठ जाओ। तो आप लिखियो, नीचे साइन दस्तखत कर दिया, जोधपुर दरबार जसवंत सिंह जी। अब बताओ हुकम, मारी कांई गलती? और दूजा का मने कठी राज रे मईने थोड़ी बहुत, थोड़ा दिन काम धंधो धकनो पोल दीखी कोनी। एन भी चुंगी नाका जागा जिकरो लेखा जोखा करनालो बंदाणी अमलदार आदमी हो। एन टाइम माथे इतो गौर करतो कोनी, विचार करतो कोनी, आवतो ज्यूं इतनी परवाह करतो कोनी। जब मैं कियो और तो आपाणो कठे पोल नी खुले, अठे आपां बैठा तो थोड़ा दिन महीना आपाणो काम धक जाई। जणा बाबजी साई रा थाणा रे आमो आम मैं ही पोल रो थाणो खोल और बैठ। 6 महीना ताई धकियो, चौधरी आया और ए आपरे आगे दरबार लाया, एन आपू मारे भेंट हुई, या गरीब आदमी ने न आपू मिलने कठे। साधारण आदमी घणई मैं पांच-सात बार आयो, पण आपरे भेवूं ए द्वारपाल ही है जिको माने मई नी बड़न दिए। एन जे कणई कियो तो लोभ मांगियो तो हुकम मार कने ही तो देवने हो कोनी। दिया बिना वो मई प्रवेश करने ना दे दी। तो मैं आपरे आगे फरियाद कद करूं एन कद मिलने आऊं? दरबार बीरी सत्य निष्ठा देख, आची बात स्वीकार करनी सुण, दरबार बहुत प्रसन्न हुआ और प्रसन्न होन कियो, भाई एड़ो आदमी गुणी, विवेकी, बुद्धिवान, विचारशील, नीति ने जाणनालो, समझदार आदमी, एन मारे आगे तने राखां, खजाना रे माई हिसाब करने। बी दिन हूँ जोधपुर दरबार बीने आपरे आगे नौकरी दे दी और बुद्धि विवेक हूँ एन थोड़ा झंवर चौधरियां रे हारा हूँ बीरो भी है जिको भलो हुगो। तो के नी, मोटो आदमी थोड़ो इशारो कर दे, जिकरे मायने ही भलो कर देवे।